नाम नाम के न्यारे कर राखे हैं। सारे कुणबे के भांडे मन्नै धोणे पड़े हैं। बेरा ना इस आदमी को कद समझ में आओगी। के करे? दिखता कोनी, भांडे धोऊं हूँ। वो तो दिखे है। मैं नू खेत में जाऊँ एक बार मैं। फिर जाओ, आज का नया काम सै। तो सवेरे पहला गरम क्यां तै हो रही इतनी? मैं तो किमे गरम ना हो रही, और रोटी बना दी, खा जाओ। रोटी मेरे पे ना ले जाऊंगी। ये वो कोना रोटी। ठीक सै, तो मेरी बाट ना देखियो, कदे न्यू सोचो वा लेके आओगी खेत में। के करेगी, दिन में ले आई है तो चार रोटी लेणी। क्यों, घर का और काम ना हुंदा? अर मेरे तै ना उन खुड़ा में रुला जाता, थामे बतेरे। तो रोटी तो ले सके है, काम की कौन का है? ठीक सै, जाओ। कुलदीप। अच्छा। बेटा, खेत कान जाके आओगे? हाँ, अच्छा, खेत में जाऊँ। ठीक सै, बारिश बुरिश हो रही है बेटा, 2-3 दिन हो लिए। वो खड़िए ने देखिए, कदे सारा बैठ गया हो। वो भी देख आऊंगा, और अड़ंगा भी हो रहा खेतां में। अड़ंगा हो रहा है, वो पाड़ दी बेटा। ठीक सै, अच्छा। ठीक सै ना? ठीक। हाँ। ठीक सै। बाबू। हाँ बेटा। किस तरह मुच्छां ने पनावे बैठे बैठे? अरे राज, मुच्छें पनाऊंगा और क्या करूंगा? और सही है, वो गया है, कस्सी ठा के लिकड़्या था भाई। गया वो, भेज दिया, मैंने कह दी, म्हारले किल्ले कानी देखे ये भाई। सही है बाबू, यो सही ठहरा है अपने काम करवाने खातर, अपने सही कर्मचारी सा मिल रहा है। अरे बेटा, फ्री का नौकर सै। और के? ये तो भगवान ने दे रखा है। ठीक सै बाबू। अरे ठीक तो सै बेटा, ना इसके माँ बाप मरते और ना अपना यो फ्री का नौकर मिलता। ठीक सै बाबू, उन्हें खेत में काम लगाए राख्या कर, अर वारी बन्नो, वा भीतर लागी रहे, आपां ने के, अपना काम चाल रहा है। ठीक सै। अरे ठीक सै, आराम आने घर का सामान लिए बेटा। ले आऊंगा मैं। अरे इब तो मैं जाऊँ पार्टी में आज, यार दोस्त की पार्टी उठे। अच्छा। शाम ने ले आऊंगा आती हाण। तू जी सा ले। ठीक है बाबू। एक काम करने में बतेरा है। इतना घास जाम्या हो बारिश में भी, निरंग डंगा हो जाए भाई। सारा गुआर क्यां कर दी हड़ंग ने, सारा दाब दिया। रोटी कोनी लेके आई इतने, के बात है? खुआ दिए टिकड़े बन्नो ने तो भाई, पूरा दिन काट दिया। रोटी एक ही थी, ल्याई नहीं है ना? थक गई काम करके सारा दिन, सो गई थोड़ी बार, ना ध्यान रही। कोई बात कोनी। फिर मन्ने तो कही थी ना, खा के चले जाओ, बन रही थी। तेरी गलती कोनी। ठीक, आदमी की रोटियां तो जरूरी को काम हो गए। या ये तो गलती सै मेरी, जो सारी बात आगे होके मानू हूँ। मानना भी है। ये थमने नौकर बना के रखण लाग रहे हैं, थारे समझ में क्यों ना आती? एक उस लाट साहब ने देखो, अर खुद के हुलिये ने देखो। के नौकरपना हो गया? 6 किल्ले में अपने लाम काम करां, 5-6 किल्ले उनके हैं। मार दूँ थोड़ा बहुत काम उनाले में भी, के दिक्कत लग गया? चाचा है तो सै, कोई बाहर का थोड़ी है। शर्म आवे सै तन्ने थोड़ी बहुत खुद ने देख के। एक तो उसने देख कितना स्टैंडर्ड तै रह है, पहरना ओढ़ना घूमना फिरना सब किमे तेरे तै न्यारे हैं, और तू एक जमींदार की जूं सिर्फ नौकर बनने का रह गया। मेरी तो किस्मत ए फूट गई इस घर में ब्याह करे पीछे। बेरा ना घर कां ने इसा के देख्या है, पर तेरे ना समझ में आती ये बात। तेरे तो ठीक तो मन्ने वो लागण लाग गया इब। और इस तै भुंडी के कहूंगी तन्ने, ना कदे घुमाणा फिराणा, ना कदे न्यू कहता अक तन्ने किसे सामान की जरूरत है के, चाल आज तो दुआ ल्याऊं बाजार में, कोई काम तो मतलब नहीं। जो तेरी जरूरत का सामान है ना, वो सारा हुआ है। और फैशन खातर तन्ने बेरा इतने मोटे रुपये कोनी अपने धोरै। क्यों कोनी? वे फैशन किस तरह कर ले हैं? वे भी इस्से घर के होंगे। वो उस्से घर के हैं, उसके सिर पर बाप सै, माँ सै, सब किमे, अपना माँ बाप कोनी सिर पे। फिर उनका क्यों करो हो थम? खुद खुद का क्यों ना करते? नाट जाऊं? कोई मतलब कोनी थारे ते बहसबाजी करण में। ये बहू काम कर ले सै के? और या ना करेगी तो कौन करेगा? अर तन्ने बेरा सै ना, मन्ने बहू राखणी आवे सै। राजी राजी में करेगी, ना तो जबरदस्ती करवाऊंगी। हाँ, थोड़ी खींच के रख्या कर। ठीक सै, थोड़े नखरे तो मारे सै काम करती हाणा, पर के सै, आगे पाछे करना तो इसने ही है। रोटी घाल दी, कुलदीप की दे आई? ना ना, कड़े दे आई, बल्कि वो छोरा कह था आज अक मेरी रोटी ले आइए, नखरिया में लेके ना गई। तो तू ले जाए, छोरा भूखा रहेगा। हाँ, सिर पर चढ़ा ल्यूँ छोरे ने, आप खा लेगा सांझ का आके। खामखां ही चमासे का टाइम हो रहा सै, किते डोले पे तै पां पट गया तो मेरी और आड़े कुल्ली डिग जाएगी। तो उन्ने कह दे बहू ने, न्यू भूखा रहेगा के सारा दिन? ठीक सै, वो उनका बीर मर्दां का मामला सै, मैं किसे बीच में ना बोलती। विक्की आ लिया रे? ना, विक्की कॉलेज में तो ना आया सै। के बात है, सो किस तरह गए? रोटी ना खाणी? ना, भूख कोनी। क्यों, के खा लिया इसा? सवेरे भी ना खाई? इस दिन ल्यावां तो ल्यावां दिन में। ठीक है। ठीक सै, भूल गई, फांसी पे चढ़ाओगे के? जब इब घाल के देण लाग रही हूँ तो खाई ना जाती। नहीं, कोना, भूख मर गई। इतनी मरोड़ मेरे ते दिखावे है, इतनी इन ते दिखाया कर, जो किमे तेरी भी इज्जत बने। मरोड़ दिखाते इज्जत बन जाएगी? हाँ, बन जा है। और आगे आगे कहे कहे करे जा ना, तो आदमी नौकर बन जा है। तेरे ते बात करण का ना कोई फायदा कोनी, तेरे ना आवे समझ में किम्मे भी। इसते बढ़िया तो किसे पढ़े लिखे के ब्याहती ना, तो कम ते कम बात तो समझ लेता। इस अनपढ़ दिमाग में घुस ले किमे। एक बात बताऊं तन्ने, रिश्ते निभाण खातर पढ़्या लिख्या अर अनपढ़ की बात ना होंदी, सिर्फ भावना की बात हो है अर मन की बात हो है। लेकिन आदमी ने खुद की इज्जत बनाण खातर ना पढ़्या लिख्या होणा बहुत जरूरी है। इतना तो पढ़्या लिख्या हूँ, कति अनपढ़ भी कोनी, इतना समझ है, ठीक है। अर जो तन्ने और बढ़िया लागे है नी, वो पढ़्या लिख्या, वो फैशन मांडण नू, या बाहर की दुनिया ना दूर ते बढ़िया लागे। जब बरतै जब बेरा पाटै कौन बढ़िया और कौन खराब है। जो मैं कर सकूँ तेरे खातर, कोई कोनी कर सकता। रहण दो ना, कर सके है। के करया है आज तक? एक भी बात मानी है मेरी? के करया है? अरे खुद किसे पाटे टूटे पहरूं, तेरे तो बढ़िया बढ़िया सूट ल्याके दूं, खाण पीण ने बढ़िया, और के लेवे तू? वो तो मैं कह दूं हूँ, जद आ जा है, अर किमे अपने घर ते ल्याऊं हूँ। थमने के करया है इसा आज तक? जो करया अपने कुणबे खातर ही करया है, मेरे खातर किमे ना करया। तेरे खातर कुछ कोनी। कितना ही कर लूंगा ना, तन्ने लास्ट में ये ताने मारने हैं, मेरे खातर कुछ ना करे आज तक। ठीक सै, रोटी ल्या दूं इब? ल्या दे, कोई ना, खा ले रोटियां तो, के रूसणा। संदीप, सुणा कुलदीप भाई, क्या हाल है? बढ़िया, तू बता। मौज है भाई, भगवान की दया तै। के बात, कड़े रह, हांडै ए कोनी आजकल? कित नी, बस याड़ै घर नै। रहण आली वा ए बात सै, कल आया था, जब भाभी चिंगरी पाई, मैं तो उल्टा ही बड़ गया बाहर तै। तेरे बुड़के भर, तू तो आ जावा। मखा यार, कदे मेरे गैल और लड़ण आ जा, मैं तो डर के मखा अपणा घर नै चाल। फेर मिलांगे, कुआं बाहर भीतर किते मिल जाएगा गाम में। फेर तू बैठा दिख गया, जाऊं था आगे नै। तेरे गैल क्यों लड़ेगी बावली बूच? वा बात, छो में एक आधी बात मन्ने भी सुणाई दे। कोनी? हाँ, या तो सही है। न्यू कहूँ था। मन्ने एक बात सोची है तेरे बारे में। के? ये तो तेरा चाचा का घर है। हाँ। हैं? तेरा खुद का सै नहीं। अर तू बणा ले ना। यो बंटवारा थोड़ी आया घर का, किल्ले किल्ले बंडे हैं घर का, जब देख ले बंटवारा हो कर ले। अरे फेर यार नहीं तो खेत में बणा ले, खेत बरगी मौज कोनी, खुली जगह, ठीक सै। इब वा ए बात है, जिसा तेरा ब्योंत सै, एक कमरा का, दो कमरे का बणा ले, आगे बालक भी होंगे भाई, तेरा ही काम आवे सै, अच्छा वा ए बात है, बढ़ांदा जाइए जगह नै। इब कोना ब्योंत संदीप भाई बेसा। तेरा एक कमरा का, दो कमरे का, जिसा भी बणै ना, वो कच्चा पक्का अपणा तैयार कर ले। न्यू है भाई, अपणा तो अपणा ए है, अर बड़ा रहणा वा ए बस, दबके रहणा पड़े है। अरे ऐसा किमे कोनी, दबके रहणा तो अपणा बराबर का हिसाब बंडा थोड़ी है, किमे न्यू है ब्याह ब्यूह में लागे रपिए, इब देखांगे। बराबर वाला है, न्यू यो ताम राख लो, जो मेरा खर्चा आवे, मेरा हिस्सा का मन्ने खर्चा दे दो बस। चल देखांगे। हैं? चल खेत में घुमा जाओ, चल अपन। ना, मैं तो जा, जा तो भाई, मन्ने तो खेत में जाणा है। और फसल बाड़ी बढ़िया होगी? एक नंबर। मैं न्यू कहूँ थी, कदी भाई खेत कान्या गेड़ा भी मारया कर। वो छोरा के काम करे सै, के ना, भेद भेद तो हो ही बनता का। कल जाके आऊंगा, और वो पूरी जिम्मेवारी समझ रहा है। वो तो जिम्मेवारी समझ रहा है, पर थोड़ी बहुत जिम्मेवारी तो तेरी भी बनती होगी। कोई बात कोनी, जा आऊंगा मैं, के बात होगी फिर। न्यू सै विक्की तलक। यो आएगा कुलदीप। आ गया रे। आ चाची। बेटा, बैठ। अरे आ जा। आ जा बेटा। बतला ले, थारे बीच में के बैठूं? ओहो, हम के न्यारी बह के बतलावां थे। फिर भी ठीक कोनी लागे। बेटा, माँ बाप तो कोनी, चाचा चाची तो सैं। हाँ, या तो सही। अरे, तू सारा दिन दुखी होया रहे, थोड़ा बहुत टाइम पाण का ना रोटी पाणी भी खा लिया कर। खा ल्यां, टाइम लागे चाची सा। हाँ, टाइम लागे है जिसा खा ले है। देखिए, कती ए ना उभरता। इतना काम भी जरूरी कोन्या बेटा। जरूरी हो जाए खेत खार का काम चाची। कोई बात ना, के कौन सा वाए बात सै, मशीन धरी है, गूठे लागे हैं उड़े। थोड़ी बार आगे पाछे हो जा, रोटी भी तो टाइम पे हो सै बेटा। बात तो सही है चाची, लेकिन देखें जिसे नसीब में टूक उसे मिलेंगे। और तू एकला क्यों दुखी होया करे, थोड़ा बहुत विक्की ने ले जाया कर, उन्हें कह दे। जावै तो कोनी चाची, के कह दूँ, एक आध बार तो क्या फिर बोला कॉलेज में जाऊँ, बार बार मन्ने शर्म आवै। मेरे ताईं बेटा इब नू ए कहती थी चाची, बोली खेत कानी जाया कर। मैं कुलदीप ने पूरी जिम्मेवारी संभाल राखी है, मन्ने चिंता करने की जरूरत कोनी। और ना, या बात तो सही कहवै सै, कुलदीप के होते हमने के जरूरत सै किमे सोचण की। न्यू है, जिस दिन तै हाथ में लेण जोगा होया, उस दिन तै सारी जिम्मेवारी ले रहा सै। ठीक सै बेटा, नहा धो के रोटी खा ले। ठीक है चाची। एक बात है, बड़ी आई सै। क्या हो गया? और उस दिन तन्ने कही थी मैं रोटी दिया, मरण दे भूखा। फिर? और आज उसने चोपड़न लाग रही सै। तू तो कती निरा का निरा ही रह गया। बेरा ना कित अच्छा फ्री फंड का खेत संभालने मिल रहा सै। अरे मजदूर राखो, वो भी कई हजार रुपये ले सै आज के टाइम में। बात तो तेरी सही है स्याणी, इन्हें बुला बुलू के रखा कर। इसके खेतां की कमाई भी आड़े आवे सै, और म्हारे ना संभाल रहा वो न्यारा, ना तो अपने छोरे की बिरान माटी हो जाएगी। 2 मण दाणे कोन्या ल्याओ बाबू बेटा। यो तो भोला भाला है, लुगाई ने ध्यान राखिए, कदे ना सिखा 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 पंचर करवा दे। न्यू कहा करें, बेटे की गेल्या बहू हो सै, जब बेटा काबू में रहा तो बहू कित जाएगी, खूंटे पे बाछड़ू कूद्या करे। एक आधी बार चूरमा चारमा बनाई खुआ दिया यार छोरा ने, राजी हो जाएगा। ठीक सै, इसा पाणी तो मैं मारे जाऊं सूं, चिंता मन्या करया कर। ना ठीक सै, बहुत बढ़िया। एक पासी जा, एक सारी जा, उसमें बहुत बढ़िया हो गया। ठीक सै, कोई बात ना, मैं देखूं सूं। हाँ, देख ले, ठीक सै। बस उतना दिमाग ले रही नू तो भाई। ए प्रिया, के करण लाग रही सै तू इब ताईं रसोई में? किमे ना काकी, बर्तन धोए हैं, बताओ। थोड़ी बहुत बार आराम भी कर लिया कर, सारा दिन काम लागी रहे सै। काकी, काम ए सारा दिन का रहे, आराम कित तै कर लूं? ना बेटी, थोड़ी बहुत बार आराम भी जरूरी सै। माड़ी हो जाएगी न्यू तो तू काम कर कर के ने। ठीक सै, हूँ भी घणे ठाडे घर में आ रही हूँ ना, जो ठाडी होऊंगी। हाँ, ये के बात है, न्यू क्यूकर बोले सै? किमे ना काकी, और काम निपटा ल्यूं सूं मैं। एक बात तो कहनी पड़ेगी जीजी, कुलदीप सै तो करमां ए आला। देखिए, किसी सुथरी बहू आई सै, पटाखा सी। बस बस काकी, घणा चणा का पेड़ पे ना चढ़ाओ, काम तो मैं भी करूँ थारा। ये इसमें चणे के पेड़ पर चढ़ाने वाली कौन सी बात सै बेटी? मैं तो न्यू चाहूँ थी, इसी बहू तो विक्की कै आवे, पर के करूँ, कुलदीप के कर्म तेज थे, तो कुलदीप की हाँ भर गया तेरा बाबू। या बात तो ठीक कहो काकी, बेरा ना मेरे बाबू ने के देख्या इसा इसमें। दो बात बतला के गया था और उसे मैं पसंद कर गया। मेरे तो समझ में ना आती, पर इब के होगा, जो होना था वो हो लिया। और काकी, मैं तो शुरू तै न्यू सोच्या करती, मेरा ब्याह किसे पढ़े लिखे गेल्या होवे, जो स्टैंडर्ड में रहता हो। पर बेरा ना यो तो पढ़े लिखे हो के भी अनपढ़ां की ज्यूं है। के करां बेटी, इब वाए बात सै, तेरे बाबू के आगे तो हम कुछ कह भी ना सकें थे। भाई, हमने तो दोनों छोरे दिखाए थे, उनका कुलदीप पसंद आया, तो इब हमने तो न्यू है, बड्डा भी था, मना भी के करां हैं। ठीक सै काकी, और काम निपटा ल्यूं ना, वार हो जाएगी मन्ने तो। ठीक सै, कर ले, और दो कप चाय बना लिए, एक अपनी और एक मेरी। ठीक सै, बनाऊं। ठीक सै बेटी। बेरा ना क्यों आज इसी चुपड़ी चुपड़ी बात करे है, पर जो भी बात करी है, गलत तो किमे ना कह्या, सही कह रही है। चाय बना दो। भाभी, कपड़े धो दिए मेरे। यो कोई पुराना काम है? रोज का काम है, सब तै पहला धो के प्रेस करके धर दिए। सही है भाभी, यो काम भी सही कर दिया। के बात, किते जाण की तैयारी है? और के करूँ, घर नै जी लाग गया मेरा? फिर भी कित जाओगा? हाँ, गया हूँ किते यार दोस्तां में, कई दिन हो गए। न्यू भी देख लिया करो, थाम घर तै बाहर चल जाओ तो उरे भी किसे का मन ना लागे। ओहो, मेरे बिना एक मन कोनी लगता है, किसी बात करे है? और के, ना लागता जब मैं कहूँ हूँ। भाई रे, भाई तै बात कर ले जाकर मेरे। ओहो, किस खड़ूस का नाम ले दिया, इससे बढ़िया बोलण की टाल कर देती मैं तो। ठीक सै भाभी, मैं नहा लूँ हूँ, कपड़े ल्या दे इतने। ठीक सै। इन गमले में भी कोई पाणी ना देता। बारिश आ जाओ तो अपने आप भले गल जाओ। इब इन कामां का भी ध्यान मैं ही दूं। रहन दे, मैं तो ना दूं इनमें कत्ती भी। भाभी, राम राम है। राम राम संदीप, ठीक सै? हाँ, ठीक सा। के बात, आज किस तरह चक्कर मार लिया? बस आ गया था भाई धोरै, कड़े जा रहा है? हाँ, तेरा भाई न्यारा लेफ्टिनेंट लाग रहा है, जो किते ऑफिस में बैठा पावैगा। खेतां में रुलता हांडै है। भाभी, तू पतंगां की ढाळ लाल ना हो रह्या कर सारियां नै, ठीक सै? न्यू बता, तेरे भाई नै बूझण आया था ना, अर मन्नै बता दी वो खेत में सै, तो जा, फेट ले। पूरा गाम में मेरा भाई ना, इतना शरीफ आदमी इतना कोई नहीं पावैगा। तो मन्नै इसा शरीफ ना अच्छा लागता। अर जक को वाए बात सी, ऊत मिल जे ना, तेरा उठदी कर बैठदी कर दो मारै रे, तू इतनी बोलना भी कोनी रे। अच्छा, तन्नै नू नहीं लाग रहा तू किमे घणा बोल रहा है? मेरे तो बेरा ना टिकेंगे अक ना उठती बैठती के, पर तेरे जरूर टिकेंगे। तेरे डरदा तो मन्नै थारै आणा कम कर दिया। मैं कहा कदे मेरे गेल और लड़ पड़ै जूती काढ के। ठीक सै, पर जितनी बुरी बना राखी सो ना, उतनी बुरी सूं ना मैं। भाभी, जिसा आदमी होगा उसी कही जाया करै, ठीक सै? हाँ, तो वाए तो बात सै, ताली दोनों हाथां तै बाज्या करै, एक हाथ तै नहीं। फिर मेरा भाई तो इतना कोनी, जो तू बोलण लाग री चर चर। वो बाहर के खातर ही कोनी, वो तो आपके कुणबे आळां खातर भी कोनी, पर मेरे खातर बुरा सै। चलो भाभी, हम तेरे आगै कही है, तो फिर हम बुरे हैं। हाँ, जा, और चाय पाणी पीवै तो बैठ जा, बना दूंगी। ये बात सै, प्यावैगी तो पी लूंगा भाभी, और नहीं तो अपना घर भला। ठीक सै, बैठ, ल्याऊं सूं बना के। ल्या तो। क्या हो रहा है इसका? भीतर क्यों खड़ी कर दी बेरा ना? मन्नै तो या कित्ते तै टूटी फूटी ना दिखती, जिसी थी उसी ए है। अरे ओ बावली, के करै, तोड़ेगी के? पहले खराब हो रही है। वो ही देखूं थी, अक कितना खराब हो रही है, के टूट रहा है इसका। मिस्त्री है तू उनकी? ठीक सै, इन बातां का तो बड़ा ध्यान है, या खराब हो रही है, और भी किमे ध्यान सै कि नहीं? और के ध्यान रखना, बता? परसों अपनी एनिवर्सरी है, बेरा है? अरे, सही है, या बात ध्यान ना थी। हाँ, या बात क्यों ध्यान रहेगी? थारा तो ये खेत और ये औजार, बस इन्ने में ध्यान रहे है। रोजी रोटी में चाल रही भाभी। हाँ, बड़े जोर के हलवे पूरी खाऊं सूं ना। छोड़ो इन बातां नै, न्यू बताओ के गिफ्ट दोगे? के लेगी, बता? मैंने वो पेंडेंट दिखाया था ना उस दिन, वो दुआ दो। वो पेंडेंट? वो? हैं? शर्म कोनी आवै? हैं? वो पेंडेंट तो है, अरे 17,000 रुपया का हो। फिर के हो गया तो? एनिवर्सरी पर तो बढ़िया और महंगे गिफ्ट दिया करें। या कौन सी साल में बार बार आवै, एक बार तो आवै है। अर यो तो एक लोग लुगाई की जिंदगी का सबतै बड्डा दिन होवै है। भंडारा लुआ दूं, स्वामणी बोल दूं। हाँ, स्वामणी बोलण नै रुपये कित तै आ जाएंगे? हाँ, तो इसी बावली बात करै तो और क्या कहूँ, 2, 4, 5,000 रुपये की बात तो मैं ले दूँ, 70, 70, 80, 80,000 रुपये के। मन्नै ना बेरा, चाहे बैंक लूट, कित तै भी ल्याके दे, पर मन्नै चाहिए। कोई ना, 6 महीना होवे, ठीक सै, देखांगे, थोड़े रुपया जुगाड़ बन गया तो ले आवांगे किमे न किमे तो। ठीक सै। रोटी खा ले। चलो। ये तोरी तोड़ के ल्याई थी, ये तो होगी खराब। आज पनीर बना ल्यूं। आज तो जमा कातिल हो रही है। ठीक सै, मैं न्यू कहूँ थी, पनीर ल्या दो एक तो मन्नै, आज पनीर की सब्जी बनाऊंगी। अच्छा। हाँ। तोरी बना ली के, बढ़िया रही खेत की अपनी। ये खराब होगी, जो मैंने कह दी ना आज पनीर ल्या दो। और सारी बात छोड़ो, मेरा गिफ्ट दो सबसे पहला तो। तो ल्याऊंगा, यो क्या करा हूँ। इब तक ल्याए ना हो। सवेरा होया, सवेरा होंदे गिफ्ट मैं के आड़ै बनाऊं था। ठीक है, तो जल्दी जाओ और गिफ्ट लेके आओ। तो ले देंगे, शांति तो रख ले। शांति क्यों रख ले? पहले तो नू बताओ, ल्याके दोगे कि नहीं? हाँ, ले दूंगा, कह दी जब। पक्का? हाँ। खाओ मेरी कसम। कसम वाली के बात होती, कह दी जब यार ले दूंगा, तो पाछे पड़ ली। इसका मतलब ना ल्याके दो, है ना? तो अपने धोरै तै हाँ, धोरै तै ना, सारा काम आपे कर ले, फिर मेरे तै के बूझे? जब लेना होता ना, तो इब तक ले आते। जा तू काम कर ले, गिफ्ट ना हो गया महाभारत तो। मन्नै बेरा था इसका, किसे गिफ्ट ल्याके दे है यो। आज आण दे इसनै बिना गिफ्ट का, मन्नै तोड़े करना है। गिफ्ट ना हो गया, महाभारत हो गया। कुलदीप। हाँ, चा। कित जा है? तेरे धोरै जाऊंगा बाहर में। हाँ, बता। किमे रुपये की जरूरत थी। रुपये? कितने की जरूरत सै? 60-70 हजार रुपये। 60-70 हजार रुपये? भाई, पेड़ां थोड़ी लागे सैं, 2-4 हजार की बात हो तो अलग बात सै। चाचा, मैं किते पराया थोड़ी सूं, फसल लिकड़े दे दूंगा उल्टे तेरे। तो मन्नै कद कह दिया पराया सै, लेकिन इतने इतने पीसे कित तै आवैंगे भाई? चाला पाड़ दिया चाचा, 60-70 हजार रुपये तो घणे, फसल लिकड़े दे दूंगा उल्टे तेरे। अरे फसल लिकड़े, भगवान का के भरोसा है, फसल हो ना हो, फिर कितने दे देगा? कितने दूं जी, खून बेच के तेरे दे दूंगा चाचा, तेरे खा के। बावली बात करने में किम्मे आनी जानी कोनी, मेरे धोरै कोनी भाई इतने पीसे। बावला हो रहा है, इतने इतने पीसे, 60-70 हजार रुपये दे दो इसने। सही कही है किसी ने भाई, माँ बाप का राज में जो खरीद लिया, खरीद लिया, खा लिया जो खा लिया। चाचे ताऊ कोई किसी का नहीं होंदा। आज एक सामान नहीं खरीद सकता मैं। पनीर तो ले आया, पर गिफ्ट का खातर तो जमा जान खा लेगी मेरी। इलाज भी के है भाई, देखी जाएगी जो बनेगी। एक फूल तोड़ ल्यूँ, तेरा मान्ने जा। गिफ्ट तो कोनी मिला, पैसे कोनी इतने, फूल दे दे, तेरा मान जा। यो है, तोड़ ल्यूँ। एक बार देखां सरी, फूल देंदे किस तरह लगा। हैप्पी मैरिज, हैप्पी यानी आपां के अंग्रेज, शादी की सालगिरह मुबारक हो। यो सही, आ जा। आज भाभी ने एंड गिफ्ट दूंगा, बढ़िया सरप्राइज, के याद रखेगी।